पाक नेवी के जहाज़नि जो ओमान सुल्तान काबूस पोर्ट जो दौरो। PNS राहनूर, PNS मददगार ऐं PNS कश्मीर मस्कत पहुची विया। ओमानी अमलदारनि पाक नेवी के जहाज़नि जी आजिया कई। मिशन कमांडर ऐं कमांडिंग ऑफिसर जी रॉयल नेवी ऑफ ओमान की क़यादत सां मुलाक़ात। मिशन कमांडर जी कायम मकाम कमांडर रॉयल नेवी ऑफ ओमान सां मुलाक़ात। ISPR मौजूद पाक नेवी जी वफ़द DG ऑपरेशन एंड प्लान्स रॉयल नेवी ऑफ ओमान से मुलाकात। मिशन कमांडर जी मेरी टाइम सिक्योरिटी सेंटर ओमान से मुलाकात। कमांडर सईद बिन सुल्तान नेवल बेस से पाक नेवी की मुलाकात। मिशन कमांडर जी सुल्तान काबूस नेवल अकेडमी के कमांडेंट से मुलाकात। ISPR मौजूद सामूंडी मश्क जो मकसद गरियल हमांगी ऐं पेशेवरानी महारतुनि में वाधारो आहे। पाकिस्तानी ओमान सामूंडी पाड़ेसरी आहिनि। गरियल मश्कूं मामूल जो हिस्सो आहिनि। ख़ते में सामूंडी अमन ऐं सलामती के लाइ बितरफ़े सहकार के जारी रखण ते इतफ़ाक़ कयो वियो। लाहौर में वज़ीर आज़म की मरहूमा IT माहिर आरफा करीम रंधावा के वालिदैन से मुलाकात। वज़ीर आज़म पारां आरफा करीम के नंढी उम्र में IT शोबे में संदसि शानदार ख़िदमतुनि ऐं बैन अक़वामी सतह ते पाकिस्तान जो नालो रोशन करण ते ख़राज तहसीन पेश। वज़ीर आज़म जो चवण त IT शोबे में संदसि लाज़वाल ख़िदमतुनि जे एतिराफ़ में लाहौर में IT टावर जो नालो संदसि नाले ते रखियो वियो आहे। कराची में नुमाइश चौरंगी ते PTI कारकुननि जे इदारनि ख़िलाफ़ नारेबाज़ी। 6 कारकुन गिरफ़्तार, सदर थाणे ते मुंतक़िल। PTI पारां जिनाबाग में जलसे की इजाज़त मिलण बावजूद रोड ते जलसो करण जो ऐलान। सरकार रोड ते जलसे की सूरत में कार्रवाई की वार्निंग ॾेई छॾी। PTI अॻवान हलीम आदत शेख जो चवण आहे त जिनाबाग में जलसे की NOC देर सां मिली इंतज़ाम जल्दी में मुकम्मल न थी सघंदा। उन करे जलसो क़ाइद अज़म जी मज़ार जे दरवाज़े आरो रोड ते कयो वेंदो। सिंध घर वज़ीर ज़िया हुसैन लंजार चयो आहे त जेकॾहिं शहर जे कंहिं बि रोड ते जलसो थियो त सिंध सरकार एक्शन खणंदी। ग्राउंड खां ॿाहिरि जलसे की इजाज़त न मिलंदी। सिंध हुकूमत PTI खे जिते जलसे की इजाज़त ॾिनी आहे उते ई जलसो करे। मज़ार काए ते हाज़िरी जो वक़्तु ख़त्म थी वियो। KP जो वॾो वज़ीर न पहुची सघियो। सोल आफ़रीदी खे मज़ार काए ते हाज़िरी ॾियणी हुई। सिंध काफ़िलो हिन वक़्तु बल्दिया खां नुमाइश तरफ़ रवाना आहे। मज़ार काए जी हाज़िरी जो वक़्तु ख़त्म थियण बाद क़ौमी झंडो नवाए दरवाज़ा बंदि कया विया। PTI के ग्राउंड में जलसो करण खां कंहिं नाहे रोकियो। जे नमूने रस्तनि ते रैलियूं ऐं जुलूस कढिया पिया वञनि, उन जे करे ट्रैफ़िक मुतासिर थी रही आहे ऐं आम शहरी भी सख़्तु परेशान थी रहिया आहिनि। सीनियर सूबाई वज़ीर शर्जील मेमण चयो त PTI तरफ़ां जेका ख़ातिरी कराई वई, अफ़सोस सां चवणो थो पए त उन ते अमल न कयो वियो। पहिरें ॾींहुं ई वाज़े कयो त जलसे जी इजाज़त आहे। उन जे बावजूद सिंध हुकूमत ते इल्ज़ाम हणणु मुनासिब न आहे। PTI जा कारकुन कानून हथ में न खणनि ऐं हुकूमत तरफ़ां जारी कयल हिदायतुनि ते अमल कनि। हैदराबाद में PTI खे जेको रूट ॾिनो वियो हो उन ते अमल न कयो वियो ऐं पंहिंजी मर्ज़ी सां ॿियो रूट अख़्तियार कयो वियो। पाकिस्तान पारां इसराइली कदम सोमालिया जे आलमी तौर मञल सरहदुनि ते सिधी रीति हमलो करार। सोमालीलैंड खे तस्लीम करण जो इसराइली कदम आलमी कानून जी भञकिड़ी आहे। इसराइली कदम हॉर्न ऑफ अफ्रीका ऐं ॻाढ़े समुंड में अमूनी सलामती लाइ ख़तरो आहे। पाकिस्तान इसराइली गैर कानूनी कार्रवाई की मज़म्मत करे थो। नायब वज़ीर आज़म इसहाक़ डार जो जद्दा में OIC खे ख़िताब चयाईं आलमी कानून तहत रियासत की ख़ुदमुख्तियारी इलाक़ाई सालमत लाज़मी आहे। पाकिस्तान OIC अरब मुल्कनि सां गॾु फ़लस्तीन जी आज़ादी वारे हक़ लाइ सहकार कंदो। इस्लामाबाद जिले के आपारा में घर अंदर सिलेंडर धमाको, घोटी क्वार समेत 8 ॼणा फौत। रेस्क्यू अख्तियार मौजूद। G7 में शादी तकरीब दौरान सिलेंडर धमाके सबब इमारत गिरी पई। मलबे हेठियां दबजण सबब घोटी क्वार समेत 8 ॼणा फौत, 15 ज़ख़्मी। घर में शादी की तकरीब हली रही हुई तो सिलेंडर धमाको थियो, 4 घर मुतासिर। कराची जिले के कोरंगी PNT सोसाइटी में केमिकल कारखाने में बाहि फायर एंड रेस्क्यू टीमन पहुंची बाहि ते ज़ाब्तो आंदो। कूलिंग जो अमल जारी।
रेस्क्यू तर्जुमान मूजिब बाहि वारे वाक़े दौरान कंहिं जानी नुक़सान जो इतला नाहे मिलियो। तलहार भरिसां क़तल थियल कैलाश कोहली केस जे मुख्य जवाबदार जो रिमांड मंज़ूर। पुलिस जवाबदार सरफराज़ निज़ामाणी ऐं सहूलतकार ज़फ़रुल्ला ख़ान खे बदीन जी अदालत में पेश कयो। अदालत ॿिन्ही जवाबदारनि खे 3 ॾींहनि जे रिमांड ते पुलिस हवाले करे छॾियो। डोगरी भरिसां घेरियलु थियण जद में मुबैना पुलिस मुक़ाबिलो लोहारी मारिजी वियो। पुलिस मूजिब मारिजी वियल लोहारी जी केरु उर्फ़ केहू जतोई जे नाले सां सुञाणप 50 खां वधीक केसिस में घुरिबल ऐं मथसि 25 लाख रुपया इनाम रखियल हो। नवाबशाह में घर जी छितकिरण सबबि 2 ॿार फौत, 4 ज़ख़्मी। गोलीमार कैंप नंबर 2 में गैस सिलेंडर धमाके सां फाटण सबबि घर जी छितकिरी पई। फौतनि में 5 वरनि जो अहमद ऐं 6 वरनि जो मात शामिल। वाक़े खां पोइ फौतनि जा लाश ऐं ज़ख़्मी पीएमसी अस्पताल मुंतक़िल। पटीदन भरिसां कार इल्ज़ाम भाउ तां भेण मरणी। ॻोठ मोहम्मद यूसुफ भमरो में जवाबदार यूसुफ भमरो पंहिंजी परिणियल भेण अनिला भमरो खे कुआड़ जा वार करे ज़ख़्मी करे छॾियो। गणती जोगी हालत में नवाबशाह अस्पताल मुंतक़िल। पुलिस मूजिब औरत ते हमलो कंदड़ जवाबदारनि खे गिरफ़्तार कयो वियो आहे। रतोदेरो में ज़री ज़मीन जी मालकिना सनाणी बरादरी जी विंदुरनि में छेड़े दौरान ज़ख़्मी थियल नौजवान फौत। मक़तूलनि जो अघु 3 थी वियो। वारसनि जो रतोदेरो बाईपास ते धरणो। सनाणी बरादरी जी माण्हुनि औरतुनि समेत क़ुरान पाक खणी रतोदेरो नओंदेरो बाईपास ते धरणो हयो। एहतजाज कंदड़नि चयो त सरवर सनाणी जी धुर जे माण्हू ॾाढ कंदे संदन घर ते फायरिंग की, जंहिंमें 2 नौजवान थॾे ते मारिजी विया। 4 ज़ख़्मी थी पिया हुआ। ज़ख़्मियुनि मां बि हिकु ॼणे अॼु दम ॾेई छॾियो। जवाबदारनि खे गिरफ़्तार करे इंसाफ़ कयो वञे। ईरान इसराइल ऐं अमरीका खे हमले जी धमकी ॾेई छॾी। अमरीका ऐं इसराइल ईरान में ॾफेड़ पखिड़े रहिया आहिनि। अवाम दहशतगर्दनि खे पाण खे परे रखी। ईरानी सदर जो बयान। संदसि चवण त ॾफेड़ पखिड़ण वारनि खे ॾफेड़ पखिड़ण ॾियो। हमलो थियो त अमरीकी अॾा निशाने ते हूंदा। ईरानी स्पीकर चयो त इसराइल खे बि हदफ़ बणाईंदासीं। मुज़ाहिरीन वटां वॾे अघ में हथियार बरामद कया विया आहिनि। डोनाल्ड ट्रंप पारां ईरान ते हमलो करण ते संजीदगी सां गौर। ट्रंप पहिरियां बि ईरान खे वार्निंग ॾेई चुको आहे। अमरीकी अख़बार मूजिब अमरीकी सदर चयो त मुज़ाहिरीन खे मारियो वियो त ईरान ते हमलो कंदासीं। अमरीकी अख़बार मूजिब अमरीकी सदर अञा हतमी फ़ैसिलो नाहे कयो।